रोटी फिट वेंदी नहीं थोड़े देना एक हां बोर्ड लगी हुई कई आवे से ना जेके आवे से बाऊ फिलस्ती थी वेंदी तो बंद मजा लगावे छे ना मैं नहीं कटवाया हां बस ठीक है जावे मैं कुत्ते ना पानी में लेना पर गोश्त खत्म थी गए अच्छा पानी ना ये टमाटर बरसाल पूरा लगदे पान को ना देख हां तो मैं अपना मैं पानी में लेना तेरी सलाह गिंदा हां ना मैं सेट कर ये ले वाह हां कोडे आज पानी कोडे कोडे हिड़तिया बहुत गल्ला इन ते को हवा नहीं देसेंदी अल्लाह दे हुक्म ना रोटी खा देती नहीं क्या दे वाले नहीं बस ठीक है पानी में गोश्त बगैर का ख्याल करे से साफ साफ पानी से कैसे ना जी मैं नल का पानी हां ये नल में आदरा से सब्जी बना ये मच्छी नहीं बना हां हां ना ना दरिया वाला पानी तो बने ना ना दरिया वाला कौन आप बताएं कि इन मुर्गियों की तकदीर का फैसला कल हो जाएगा अच्छा सुरनल शुरू म्यूजिक हाँ दिए पहले मुझे किसी अच्छा बालों ने गाय पिया पत्ता नहीं लगा बालों तो ठीक था रहा बालों थले पे मुस्तफा मुस्तफा मंबऊल الصفا سيد الأنبياء مشعلهم في الوفاء كان في عطفه إياك مدفا مصطفى مصطفى منبع للصفا سيد الأنبياء مشعل في الوفاء كان في عطفه لليتامى دفا حن قلبي له فاض شوقا إليه ليس أرجو سوى شربة من يديه الصلاة عليه والسلام عليه للسماء ارتقى فأتى بالنقاء وغدا وجهه نيرا مشرقا كان من عفوه حين حان اللقاء قال فلتذهبوا أنتم الطلقاء مصطفى مصطفى سيد الأنبياء مشعلهم في الوفاء كان في عطفه اليتامى دفا حن قلبي له فاض شوقا إليه ليس أرجو سوى شربة من يديه الصلاة عليه والسلام عليه كان في هديه منهجا وسطا كان تسعده بسمة البسطاء سيد في الكرم قمة في العطاء مصطفى منبع للصفا سيد الأنبياء مشعلهم في الوفاء كان في عطفه لليتامى دفا مصطفى مصطفى منبع للصفا سيد الأنبياء مشعلهم في الوفاء كان في عطفه اليتامى دفا مصطفى مصطفى منبع للصفا سيد
الأنبياء مشعل في الوفاء كان في عطفه لليتامى دفاع حن قلبي له فاض شوقا إليه ليس أرجو سوى شربة من يديه